नमस्कार मित्रों। आज आप लोग को एक राजनीतिक कॉमेडी पेश कर रहा हूं। आप लोग देखिएगा, बिहार बदलाव में मदद करेगा कि सब नेता आपन आपन बेटा खातिर कतना तत्पर बाड़न कि हे पार्टी से हो पार्टी से, हे में से हो में आपन सीट खातिर चल जाता कि हमारा टिकट मिल जाओ, हम जीत जाई, हमार लड़का परिवार राज भोग। वो घड़ी उनका जाति नहीं खेलो कहते नेता के, नेता अपन जाति नहीं खन देखो, लेकिन हमार बाबूजी अब भैया बाड़न जा कि जातीय पार्टी में हमनियों के बेदहाल कर दिले बाड़न जा। तो कुछ ना भई, 70 साल आजादी के हो गई, आ बाबू भैया कोई पुहत मर गई जातीय पार्टी देखत देखत। आ बताव कि इहनी जना क्या करी हम। हमार तो अब दिमाग एकदम सनकल बा जाति या पार्टी पर। अब की हाली भैया से या बाबूजी से फैसला होइए जाई कि क्या करब, लेकिन हम तो बदलाव के फेरा में 100% बानी की बदलाव होई बिहार में। अब की हाली जा तानी भैया से, अब की पूछ लेतानी, भैया हो, ए भैया बड़ा हो, कहाँ बड़ा? देखो अब की हाली बिहार में बदलाव करे के जन लो। हाँ, बिहार में अब की हाली बदलाव करे के बा। का करे के बा? अब की हाली देखो सब नेता आपन आपन बेटा खाती उ अपन हे पार्टी से छोड़ के हो पार्टी, हो पार्टी से छोड़ के हो पार्टी, तो बाप बा हे पार्टी में तो बेटा बा हो पार्टी में। उ चल जाता, उ घर जाति नहीं से देखो कि हमार जात के का होई, अपना फायदा खाती। आ तू आ बाबूजी बाड़ा जा कि जाति आ पार्टी ध के बैठल बड़ जा, हमनियों के बेहाल स्थिति कर दिले बड़ जा। ऐसे अब ना चली जन लो। का कइल जाओ बताओ। अब की हाली देखो बिहार में बदलाव करे के बा, आ बदलाव में तहार बा कि तीसरा विकल्प चुने के बा। लालुओ जी के देख लेनी जा, नीतीशो कुमार के देख लेनी जा, लेकिन बिहार जहाँ बा तो हमें बा गड़हा में फंस गइल बा जनलनु। ऐसे कि हमनी के बदलाव करे के बा, समझ लो। बताओ का कइल जाओ। देखो करे के बा कि तीसरा पार्टी बा प्रशांत किशोर जी के। आ नया यंग चेहरा बा, बहुत उहो रणनीतिकार हवन। आ उनका समझ में बा कि बिहार कैसे बदली। आ अभी देखो उ चलत सगरो कार्यक्रम करत तो कहत कि हमार कैंडिडेट बढ़िया हो तो वोट देव जा। ऐसे कौनो पार्टी कहत नहीं थे, उ तो क्रिमिनलों के भेज देता, लुटेरों को भेज देता, ओखनी के कौनो ठीक नहीं थे। तो इतना बात उनका में जरूर बा। अब एगो और नेता बिहार में रहन उपेंद्र कुशवाहा जी, वो बढ़िया नेता रहन। देखल कि शिक्षा पर, कॉलेजियम सिस्टम पर हल्का मचा दिलन, लेकिन जनता साथ ना दिलन। अब उ का कर सब फिर उ चल गइल बा उहे चोरवने जोरे। दिक्कत इहे बात बना तो उहो नेता बढ़िया बा। अगर उइजा से निकलिहन तो देखल जाई, आ ना तो तीसरा विकल्प इहे प्रशांत किशोर जी के बा। अब की हाली गियर टॉप गियर यही में दियाई तो उन्हीं जाना देव जा, चाहे ना देव जा, हमार वोट अब तीसरा विकल्पे खाती जाई, समझ लो। काहे कि हमनी के देख लेनी जा, तू हुनिए जना के साथे हमनियों के नहीं के मरे के, हमनी के अपन लड़का के भविष्य बनावे के बा। हमनी के BA MA क के आ बार ना उखड़नी जा तक हई चलत गोहट मारत तो हेने पानी चढ़ावत बाल पर खेत में। तो ये से बा कि अब हमार लड़कवन खाती अपन भविष्य बनावे के कुछ सोचब। हां सोचा मैं कहानी है कि भोटवा मारे जाई ना तो या हाथवे कापे लागल है थिया पर। हाँ, तो यही ले तो तहार लड़का हाथे लागला, यही ले तहार लड़का हाथे लागला। जाला स्कूल में खिचड़ी खा के आ लार चुआवत घरे आवला, इहे बनैले बाड़। तो इहे कर, हम ना करब जनल। हम अब की हाली बदल, चाहे कुछो हो जी, भले बिहार बुड़ जाई, लेकिन हम तीसरे विकल्प देखब। एगो बात समझ लिह, वो घड़ी मत कहिए कि जाति के छो देले या पार्टी के छो देले। उ हमारा के देखते नहीं के तो हमहू नहीं की जानत ओकरा के, जान लो। वोट दियाई अब की हाली तो स्वराज पार्टी के वोट दियाई। हाँ तो वोट दियाई तो माने हम ही नहीं कहत कि तू विकल्प के बेरी वोट देवे के बेरी जाके आ कहिए कि हथवे कांपे लागता, ई हम ना सुनब। और 10 आदमी के बताओ
ठीक कि बा। हमनी के बिहार में बदलाव करे के जरूरत बा। हाँ हाँ नीतीश कुमार जी के हई मेंटल फेल हो गइल बा, इहो देखो। हाँ, फेल हो गइल बा। काम बढ़िया से नइखन करत।